माई ये सब का है? मतलब? अरे मतलब यह कि का जरूरत रहे बाबूजी के इतना कर्जा में डूब के हमनी के ब्याह करे के। अरे बेटा इस सब के बारे में ना ज्यादा ना सोचे की। अरे बबीता एकदम ठीक कहतिया माई, हमनी के घर छोड़ के भागत नहीं रहली हसन ना। हाँ ए बेटा समय से ना शादी ब्याह होखल भी बहुत जरूरी बा। आ घर परिवार भी तो अच्छा मिल गई। आ वैसे भी ना बेटियन के शादी ब्याह में ना लेन देन लागल रहेला। अरे माई हमनी के इतना अच्छा घर परिवार लेके का करे जा, जौना से हमरा परिवार पर तकलीफ होखे दुख होखे। अरे वो परिवार में जौना परिवार में हमनी के बचपना अभी तक खेलनी कूदनी जा, छोट से सियान भइनी जा। लड़ाई झगड़ा कईल अलग बात बा माई, हमनी के वो लड़की नईखी बानी सन कि हमनी के माई बाबूजी दुख में रहें आ कष्ट में रहें आ हमनी के खुश रही आ सुख भोगी सन। अरे छोड़ी सब बात के, चल जल्दी जल्दी खाना बनाते नहीं खा सन और खा के चला सन सूते। अरे बाबूजी। हाँ बेटा। केने जाता नी? बेटा वो मुरली के घरे और जाता नहीं। लाई गमछा दी, इतना गंदा गमछा लेके गाँव में जाई। हाँ लाई धो। हाँ बाबूजी के तो कुछ को ध्यान ना रहेला। दी ला दीदी इन धो दो। गोलू जा अंदर से बाबूजी के दोसर गमछा लिया के दे दा। नमस्ते। काहो हरि प्रसाद, जौन टाइम देले रहला ओहो के 5 महीना बेसी हो गई, दुकान पे भी ना आवेला। पैसा देवे के मन ना बा का? ऐसा बात ना अनिल भैया, वो कहा कि दुकानी पे हमारे लाजन ना आवतनी के का जवाब दे। आप चिंता मत करें, आपका सारा पैसा चुका दे। 1 महीना के अंदर हमारा पैसा दे दा, नहीं तो जान ला हमरा के कौनो गलत कदम उठावे के पड़ी। बाबूजी रवा छोड़ दी, हम कर देते। वह रखा बबीता बेटी, बबीता बेटी। हाँ बाबूजी। तू लोग अंदर जा। प्रणाम भैया। देखा हरि प्रसाद, हम दौड़ दौड़ के तोरा घरे तकादा करे ना आई। जौन खेत हमरा लगे गिरवी रखले हुआ ओसे ज्यादा था हमसे पैसा ले ले हुआ तू, और ये पैसा तोहरा से हम चक्रवृद्धि ब्याज लगा के ले। समझला? जाता नहीं।